भाई साहब गांव वाले रिपोर्टर बोलते नहीं। नमस्कार। आज जौन बा भोजपुरी इंडस्ट्री के बात करब। अब भोजपुरी में जौन बा ना कुछ लोग बहुत बड़हन जूता खोर होला, छोटा नहीं बहुत बड़हन 8 नंबर वाला जूता से मरबत तब लोग ठीक होइलो। आजकल भोजपुरी इंडस्ट्री में ये होता। भोजपुरी इंडस्ट्री में एगो वर्ग तो ऐसा बा भैया, खाली जौन बा दूसरे के बदनाम करता आ दूसरे के जौन बा चमचई करता। ठीक है, तो जे चमचई करता ना वो तो फूल के जौन बाटे फुलौना हो जाता। आज ये कर गरियावता वो फिर वो अपने चमचा से कहता अब ते गरियाव। तो मैंने खाली गुलबंदी होता, हव उनके आदमी हमें, हव उनके आदमी हमें, हव उनके आदमी। आ भोजपुरी केहू के आदमी नहीं। ये खाली खाता हमें तब भोजपुरी के जियत हमें भोजपुरी के नाम पे, लेकिन भोजपुरी के नाम पे कुछ करत नहीं हमको। खैर शुरुआत करते नहीं, एगो वीडियो वायरल होता आजकल सोशल मीडिया पे, कहता ना सब लिखता हमको लोग कि शिल्पी राज इतना घटिया। तो हम हराम खोरन से कहल चाहता ही, जौन हरामखोर कहता ना कुल शिल्पी राज इतना घटिया, तो ये बताओ तू कितना बढ़न घटिया कि अभी वो वीडियो के पुष्टि नहीं भइल बा। का वो वीडियो सही बा, का वो वीडियो सही में शिल्पी राज के बा कि नहीं बाटे, और ऐसा कुछ लगत नहीं बाटे कि का है। तो पुष्टि होने के बाद पता चली केकर वीडियो बा। लेकिन कुछ हरामखोर ऐसा माना को 2-4 रुपया कमैले के चक्कर में यूट्यूब पर फेसबुक पर लिखता ना को देखिए शिल्पी राज का फुल HD वीडियो हमारे पास ही मिलेगा। हम ही पूछल चाहता नहीं, अगर भाई बताओ ये कांड तोरे बहन बेटी के साथ भइल रही तो ये कहता का बहन जी का वीडियो फुल HD में देखिए, देखता नहीं ना। तो शर्म करो, शिल्पी राज चाहे केहू के घटिया कहत हवा तो ये सोच तू कितना घटिया बड़ा कि एगो के दूसरे के बेइज्जती करता रहा, उनके इज्जत समाज में शर्मसार करता रहा। ये सोच लिया। अब बात करते हैं भोजपुरी इंडस्ट्री पे। ये सोचा यही सब थर्ड क्लास कहल जाला ना, जौन के कोनो क्लासे नहीं बाटे, एक क्लास के हरकत कैले से भोजपुरी अब जौन बाटे ना लोग लुकवा के सुनता। 70% आदमी भोजपुरी गाना कब सुनिए, या तो दारू पी लिए तब, आ नहीं तो ईयरफोन लगा के सुनिए तब, आ नहीं तो जौन बाटे शादी ब्याह में नाचे खोई तब। तो ये बताओ 70% लोग तो ये तर सुनता, 30% लोग बा भोजपुरी में जो बढ़िया काम करता। उनके वीडियो कितना व्यूज आता, 2200, 2500, 5600, 7000, 9000, 12000। आज ये गावता मर्द ढोंडी चोली और तमाम झाम, सीधे व्यूज पहुँच जाता कितना, एक के दिन में 1 मिलियन सामाजिक पोस्टर रिलीज होता। तो विचार कैले के बाद बा गलती के कर बा, गलती दोनों के बा, के कर तहनियों के गलती बा। जे देखता है वीडियो हुआ गलती बात तहनी के चोली या जोबन मसाला निक लगी और कुछ तो निक नहीं लगी। हाँ, गांव के सरसों को फूल नहीं निक लगी, चढ़ती जवानी नजर आई। हाँ, तो गलती तो तहनी के बाटे। हाँ, आप ये सोचा जहाँ कि बॉलीवुड इंडस्ट्री के बाद सबसे बढ़न कोनो इंडस्ट्री बा तो भोजपुरी बा। बॉलीवुड में कोनो गाना रिलीज हो जाला, एक दिन में 1 मिलियन व्यूज आ जाला, तो बड़े लेवल पे कॉर्पोरेट मीडिया बुला के प्रेस कॉन्फ्रेंस कर जाला, पूरा देश दुनिया जान जाला। भोजपुरी के तमाम ऐसा गाना बा हम जानता नहीं जौन 1 घंटा में जौन बा 2 घंटा में 1 मिलियन 2 मिलियन व्यूज हो जाला। अब बहुत सारा लोग जान नहीं बा। तो ये बताओ भोजपुरी सबसे ज़्यादा व्यूज़ देता, सबसे ज़्यादा अगर इंडिया में और इंडिया के बाहर भी सबसे ज़्यादा लोग जो सुनता वो भोजपुरी सुनता। कहाँ से व्यूज़ देख लो, बिलियन व्यूज़ बा। उसके बाद भी समझ नहीं आता लोग भोजपुरी गरियावत काहे बा, कहता कि भोजपुरी खराब बा। वो जानता रहा कहाँ खराब बा, खराब केहू और नहीं करता, ये भोजपुरी के लोग करता और दूसर केहू नहीं करता। भोजपुरी तो के पेट पालता, भोजपुरी तो के खाना देता, भोजपुरी तो के जियावता। ओकर बाद कहता है ना भोजपुरी नहीं, अब इस बार सोच रहे हैं कि हिंदी प्रोजेक्ट बनाएंगे, साफ़ सुथरा गंदा नहीं होगा। अबे आरामखोर, जूताखोर, 8 नंबर वाले, भोजपुरी से कमा रहे हो, भोजपुरी से जी रहे हो, आप भोजपुरी से गरिया रहे हो। तो थोड़ा सा इसमें भी शर्म कर लो। कुछ लोग भोजपुरी में समाज सुधारक हैं, वो क्या कर रहे हैं, कुछ लोग कह रहे हैं हाय खेसरिया बहुत हरामी है, खेसरिया बहुत फलाना है, खेसरिया बहुत ऐसा है। कुछ लोग कह रहे हैं पवन सिंहवा बहुत ख़राब है, पवन सिंहवा बड़ा ऐसा है। तो कुछ लोग कह रहे हैं खेसरिया बहुत बढ़िया है, तो कुछ लोग कह रहे हैं पवन सिंहवा बहुत बढ़िया है। तो दिक्कत ये बा कि जो भोजपुरी के मीडिया के PR बाटे, आज कहते लोग अपने आप के पत्रकार बाटे, वो पत्रकार PR से मतलब नहीं बा। अब पत्रकार के रोल का होला यो नहीं मतलब बा, वो लोग से मतलब बा कौने तरह जन बाटे कुछ उल्टा पुल्टा बोल के हमके व्यूज़ आए बा आ कुछ रुपया कमाए बा यूट्यूब आ फेसबुक से। बाकी वो लोग के कौन हो चिंता नहीं है। आज ये भोजपुरी के स्टार वालों घमंडे जन बाटे फुलाना नहीं है, फूलल वालों 4 गो चमचा कहता ना भैया रहुरे जवाब नहीं है, चंडा गार्दन बानी। उनके चमचा तो कहते हैं भैया है खेसारी साइड बाने पीछे चलता ना। तो खेसारी कहते हैं भैया पवन सिंह बहुत साइड बाने पीछे चलता ना। भाई मनोज तिवारी नेतागिरी माने, रवि किशन नेतागिरी माने, निरहू नेतागिरी माने। तो ये बताओ जहाँ कि चमचई कह रहे थे भोजपुरी इंडस्ट्री के विकास हो ही नहीं, गोलबंदी कह रहे थे भोजपुरी इंडस्ट्री के विकास नहीं हुई।
विकास तब होई जब सब कलाकार सब सुपरस्टार एक होई तब न। आ कुछ चमचा बाने खाली जौन बाटे उनके गरिया के रुपया कमाता ने, केहू कहता खेसारी गलत बाने, केहू कहता पवन सिंह गलत। हम ई कहल चाहता उन तमाम चुतिया नंदन महाराजों तो ई बताओ खेसारी और पवन सिंह के आगे तोहर का औकात बा? तू खेसारी के गरिया होता, खेसारी के सुधारत, पवन सिंह के गरिया होता, पवन सिंह के सुधारत। पवन सिंह खेसारी अपने दम पर आगे बढ़ल वालो, आपन पहचान अपने दम पर बनल वालो। आ तू का करता खेसारी आ पवन सिंह के नाम टाइटल डाल के 2-4 रुपया कमा लेता तो बुझता बहुत बड़ा फुलौना बानी। अरे तू अपने दम पे आके देख, कुकुर नहीं पूछी तहके, ठीक न? तो खेसारी आ पवन के बदनाम कैले से कुछ ना हुई। हम इहो कहब कि तमाम दोस्त जौन बा भोजपुरिया के सुपरस्टारन लोग के भी बा, जे भोजपुरी समाज के भोजपुरी भाषा खातिर अब ले कुछ लोग नहीं सोचलो, बस ये उ गई हैं भैया यूट्यूब पर पैसा होगा हम गाना गा ये गाना के इतना ले, तो खाली क्वांटिटी बनावता ने कि हम कहे रोज़ एक गाना रिलीज करे बा, रोज़ एक गाना रिलीज करब तो इतना पैसा ही। तो भोजपुरी जाए भाड़ में, भोजपुरी से मतलब नहीं बा। सही बात ही बा कि बिजनेस बना ला, लेकिन माना ई भाषा है। आ भोजपुरी इंडस्ट्री आखिर का कारण बाटे भैया कि भोजपुरी इंडस्ट्री में इतना ज़्यादा दर्शक बने, एक एक दिन में 1-1 मिलियन एक गाना हो जाता, रोज़ ऐसा 10 गो गाना बाकी व्यूज़ हो जाता, लेकिन फिर भी काहे लोग भोजपुरी के बदनाम करता, काहे लोग भोजपुरी के बुरा करता? ये कहीं ना कहीं हमनी में कारण बा, कहीं भोजपुरिया के दर्शकों में भी कमी बा, भोजपुरिया के स्टारन में भी कमी बा। तो ये सोचे वाला बात बा। और तमाम जो हरामखोर सोशल मीडिया पे भी वीडियो डालत हमें कहत हमें कि HD में फुल HD में, तो हम ये कहब कि कुकुरई मत कर जा। अरे इतना इज्जत बचौले रह जा, अब कहत बा ना कि इज्जत बचल रही, कहावत बाटे इज्जत बचल रही तो हऊ मरई खा ले, तो ऐसा मत कर जा, इज्जत बचौले रह जा। आ भोजपुरी से सिनेमा खूब बनता भाई, भोजपुरी सिनेमा इतनी बड़ी इंडस्ट्री भइले के बाद सिंगल थिएटर पे अटकल बाटे, PVR में नहीं जा पावल। एकरा खातिर न कोशिश करिए जा, खाली तू उनके करिए यह लाइव आके आ तू उनके करिए यह लाइव आके, तो ऐसे भोजपुरी के विस्तार हो ही नहीं। विस्तार तब होई जब अपने दिमाग में से जो हचड़ा कचड़ा साफ करके भोजपुरी खातिर सोच बजा, तब होई। आ उन हराम खोरन लोग के हम संदेश ही देव जे भोजपुरी यूट्यूब पर सोशल मीडिया पे आलतू फालतू वीडियो अपलोड करता, क्योंकि बदनाम करता। आजकल नया ट्रेंड चल गया बा, देखा शिल्पी राज के बारे में कहल जाता, तो वो वीडियो पुष्टि नहीं भइल बा, तो कौन जरूरी बा अभी कहले के। ओकरे बाद कुछ लोग वीडियो भी डालता, तो देखा केहू के माई बहन के इज्जत करे के चाहिए। आ तू इज्जत दूसरे के करवा तब तोहरो इज्जत होई। आई कुकुरई कह के 2-4 हज़ार 10 हज़ार व्यूज़ पहले थे जौन बाटे, तू बहुत बड़हन आदमी नहीं होगा। दुनिया जाने ला सब के बा कैसन बा, दुनिया सब समझेला। आ बेवजह जौन बाटे फालतू के बकवास कहले से कोनो मतलब नहीं बा। आ तोहनियो गलती बा जे भोजपुरिया दर्शक बा, तनी चोली दामन देखल छोड़ दे जा, तनी कुछ बढ़िया देखा जा। हम तमाम सिंगर के जानतनी जे वीडियो में 1 लाख 2-2 लाख रुपया लगा के जौन बाटे अपन वीडियो बनौले बाटे। आ फेसबुक पर यूट्यूब पर वीडियो जब पड़ता तो व्यूज आता कितना 3700, आ जौन गा देता ना को खपा खप पता नहीं क्या जवानी झमाझम है, 1 दिन में 1 घंटा में भैया 1 मिलियन। तो गलती केकर बा? तोहनी के बा ना भैया, सुधार कर जा। भोजपुरी के विस्तार तब हुई, भोजपुरी के भाषा के सम्मान तब बढ़ी जब भोजपुरी के जौन बाटे आदमी माउथ पब्लिसिटी कही कि हमार भोजपुरी सबसे बढ़िया। तो यहाँ तो भोजपुरी के लोग जौन बाटे खाता भोजपुरी के, जियता भोजपुरी के, कहता नहीं मैं हिंदी गाऊंगा। अबे हरामखोर, भोजपुरी ने तुमको सब दिया है, आज तुम कह रहे हो नहीं हिंदी गाऊंगा। हिंदी तो ठीक है बेटा, लेकिन भोजपुरी जो है ना देश का बिंदी है, ठीक है। आप भोजपुरिया दर्शक जहिया दिमाग खनक गया तो खनका देंगे तुम्हारा, चाहे केहू हो के, खेसारी हो के, पवन सिंह हो के, निरहुआ हो के, रवि किशन हो के, केहू हो के, सबसे ये नहीं हो रहा बा नेतागिरी करता जाता। तनी भोजपुरी के भाषा के सम्मान करावा जा मर्दवा, कौन नेता हवा जा, चल थी ढेर बोल नहीं पाओ, घाम तेज बाटे, चल थी आ झरगन लग से कह देता नहीं तन झरगई कम करा था यार। अरे झरगइए करे बा तो कम से कम कुछ और कल जा, भाषा के बदनाम करके झरगई कल ठीक नहीं बा। चलते हैं भैया, नमस्कार।